अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु बान। अब देखन ये पावन प्रसंग, भगवान श्री राघवेंद्र सरकार लखनलाल जी के साथ माता जानकी भी उपस्थित रहिन, जेकर हरण हो चुके हे। अब भगवान लीला करत हे। उही समय भगवान भोलेनाथ जी माता सती के साथ में कुंभज ऋषि के आश्रम में पहुंचे रथे कथा के गान श्रवण करे बर। कहत सुनत रघुपति गुण गाथा, कछु दिन तहाँ, कछु दिन तहाँ रहे गिरिनाथा। कहत सुनत रघुपति गुण गाथा। भगवान के कथा के गान श्रवण करत कुछ दिन निवास करथे कुंभज ऋषि के आश्रम में। अउ पश्चात जब विदा मांग के आवत रथे, उही समय भगवान भोलेनाथ के मन में ये विचार आथे। अब कथा जब भी सुनन ना, तो हमर मन में ये विचार जरूर आना चाहिए कि भगवान के दर्शन कोन से भांति से हो। ये श्रेष्ठ श्रोता के लक्षण आय। जइसे भगवान भोलेनाथ कथा सुने हे, तो ओकर मन में, ओकर हृदय में ये विचार आहे कि भगवान के दर्शन कइसे हो। हृदय विचारत जात हर, केहि विधि दर्शन होय। गुप्त रूप अवतर्यो प्रभु, गए जान सब कोय। वो हृदय में विचारत जावत हे भगवान भोलेनाथ कि दर्शन कोन से भांति से होय। अगर मैं जावत हों तो फिर लीला में फिर बाधा पड़ही। अब यदि मैं जावत हों, कोई देखही तो जान डलही कि ये भगवान गुप्त रूप से अवतरित होहे। मैं जाहूं तो फिर जान डलही कि ये भगवाने होही जेकर पास भगवान भोलेनाथ जावत हे कहिके। भगवान गुप्त रूप से अवतरित होए हे। तेहि अवसर भंजन महि भारा, हरि रघुवंश लीन्ह अवतारा। भगवान हरि के अवतार होए हे, अवतार लेके आए हे। अब ये बात भगवान भोलेनाथ के अंतःकरण में, हृदय में आथे कि मैं जाहूं तब भगवान ल जान डरही आदमी मन ह। अब भगवान ल कोन जानथे गा? एकर गोस्वामी जी लिखे, अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। परम सुजान व्यक्ति ही जान पाथे, कथे भगवान के ये जो चरित्र हे वो एकात कनक नहीं। अउ संत मन कथे गा, अति विचित्र हे। कइसना अति विचित्र हे? त चित्र जेन ला देख के हमन ला समझ आ जाथे, हाँ, ये चित्र आय कहिके। कई झन चित्रकार मन ना अइसे अइसे पेंटिंग, कलाकारी करे रथे, एकदम गौर से देखबे ना, तभे समझ आथे। मैं एक घांव एदे गे रेहेंव गा, खैरागढ़ हरे गा, संगीत विश्वविद्यालय, हाँ, उहिंचे पेंटर मन तको रथे, त अइसे अइसे चित्र बनाय रहय, समझे नइ आय। त एला काबर रखे होही गा, कहाँ होही? महाराज जी साथ गे रेहेंव गुजरा वाले, त वो किहिस बने तीर में जा, गौर से देख, अब ओला जे चित्रकार हरे ना, ओला पूछते हे, वो का बनाना चाहे, ते अइसने समझबे त नइ समझ सकस। ओला पूछबे ना, तभे तोर कहीं समझ में आगे, आगे कहिके। त वो विचित्र आय, वो चित्र। कई ठन चित्र, जइसे भगवान भोलेनाथ, माता पार्वती, कार्तिकेय जी हे, गणेश भगवान, ये चारों झन बइठे, वो दिखत हे, समझ आथे, वो चित्र आय। लेकिन विचित्र जेन चित्र में कुछ भाव उकेरे जाय रथे पेंटर के द्वारा, जेन ह उहिच भर जानथे, या वो जेन ल बताथे, तिही समझ पाथे वो चित्र ल, मैं फलाना भाव उकेरे हंव जी में। अब भगवान के चरित्र कइसना हे, तो अति विचित्र हे कथे। जेन ला समझ पाना, जान पाना बड़ा मुश्किल हे। विचित्र हे त एक घांव समझ आ ही जाथे, लेकिन ये अति हे कथे। अति मतलब सबसे मुश्किल वाला। असंभव नहीं हे, लेकिन संभव तको नहीं हो सके एकात कन में। अउ संभव कब तक नहीं हो सके? तो जब तक भगवान हा जनाना नहीं चाही ना, तब तक वो संभव ही नहीं हे कि कोई भगवान ला जान ले। भगवान हेबे कइसना? तो कोई कवि बड़ा सुंदर भाव प्रस्तुत करथे। अविचल अनाश्रित अद्वितीय, अरूप अनघ अनाम है। निर्लेप निर्गुण नित्य निर्मल, नाथ है निष्काम है, वह विश्व में विश्वात्मा, यह विश्व उनका धाम है। विविधावतारी लीलाधारी प्रभु को मेरा प्रणाम है। विविधावतारी लीलाधारी प्रभु को मेरा प्रणाम है। अविचल हे, अनाश्रित हे, अद्वितीय हे, ओकर समान कोई दूसरा है ही नहीं। निर्लिप्त हे, निर्गुण हे, नित्य हे, निर्मल हे, निष्काम हे, अइसना भगवान हे गा। अब ओला जानथे कोन ह? उही बात ल गोस्वामी जी लिखिस, अति विचित्र रघुपति चरित। अति विचित्र हे, वो खुदे अति विचित्र हे। भगवान हे अति विचित्र हे गा, तब ओकर लीला का विचित्र होही, वहू अति विचित्र होही। अब ओकर लीला ला देख के कतको झन मोह में पड़ जथे। यहाँ भी पड़ने वाला हे, तेकर सेती गोस्वामी जी पहिली लिख दे, अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान। जे मति मंद विमोह बस, हृदय धरहि कछु आन। यहाँ भगवान भोलेनाथ खुदे कहाथे, गुप्त रूप अवतरे प्रभु, गए जान सब कोय। तो भगवान इही जगह लीला रख दिस कथे गा एक ठन अउ। भगवान भोलेनाथ के हृदय में कोन बसे हे? त राम जी बसे हे। तुम पुनि राम, राम दीन राति, सादर जपहु, सादर जपहु अनंग अराती। तुम पुनि राम, राम दीन राति। भगवान भोलेनाथ दिन रात राम जी के नाम के ही तो जाप करत रथे, अउ राम जी भगवान भोलेनाथ के, तो दोनों के इष्ट आय एक दूसरा के, दोनों झने। भगवान बइठे हे हृदय में, सुनथे कि अच्छा तोर झन आय, जान डरही जी दुनिया वाला मन ह, ते अतक सोचत हस कि नहीं गा, नी जांव, गुप्त रूप में अवतरे भगवान, मैं जाहूं सब जान डरही। का भगवान भोलेनाथ भुला गे रिहिस होही का? कि काला? भगवान ला जानथे कोन ह? तो सोई जानही जेहि देहु जनाई। जानत तुम्हहि, जानत तुम्हहि, तुम्हहि हुइ जाई। सोई जानत जेहि देहु जनाई। भगवान ला उही जान पाथे जेन ला भगवान ह जनाना चाहथे। अब कोई दूसरा तरीका है नहीं भगवान ला जाने के। यहाँ एक भाव ये भी है कि शंकर भगवान के जोन गलतफहमी, वोला दूर करना चाहत रहिस भगवान श्री राघवेंद्र सरकार ह कि ते जनवा ले ना, तोर पत्नीच ला जनवा के देख ले, जान डलही त मैं मान जाहूं कहिके। अब सही में माता सती मोह में पड़ जथे भगवान ला देख के, भगवान के लीला ला देख के। यहाँ रावण भी भगवान ला चेक करे बर आहे। उही जगह गोस्वामी जी लिखिन, रावण मरण मनुज कर जाचा, प्रभु विधि बचन किन्ह च साचा। रावण ह, हम काहू के मरही न मारे, वानर मनुज जात दुई बारे, ये वरदान मांगे हे। अब भगवान उही वरदान ला ओकर, वो खुद मरना चाहे, मतलब मनुष्य अउ वानर दुए झन मार सके कहिके, त वरदाने में वो अपन मरण ला नहीं मांग ले हे का? त भगवान उही वचन ला सत्य करे बर आए हे। आदि आदि सब बात विचार करत जात रथे भगवान भोलेनाथ ह। अउ रावण भी वो समय चेक करे बर आए हे। एके लीला में दू झन ह फंसे हे। कोन कोन ह? माता सती तको इहिच लीला ला देख के भ्रमित होने वाली हे। अब इहिच लीला में रावण ह तको भ्रमित हो जथे। वो खुदे भगवान के चेक करे बर आए रथे, परीक्षा ले बर। सूर्पनखा ओती जाके कान भरे रथे नहीं गा रावण के, कि तोर रहत मोर नाक कटा गे, डूब मरना चाहिए तोला चुल्लू भर पानी में कहिके। अउ सुने रथे, खर दूषण मोहि सम बलवंता, तिन्हि को मारे, तिन्हि को मारे बिनु भगवंता, खर दूषण मोहि सम बलवंता। खरदूषण तो मोरे समान बलशाली, ओला बिना भगवान के कोई दूसरा मार ही नहीं सके। रावण खुदे सोचत हे, जो भगवंत लीन्ह अवतारा, अगर भगवान ये धरती में, ये धरती के भार ल हरण करे खातिर में अवतार ले होही, त फेर मैं तेहि सन जाई बैर हठि करिहौं प्रभु सर प्राण, प्रभु सर प्राण तजि भव तरिहौं, तेहि सन जाई बैर हठि करिहौं। अगर भगवान अवतार ले होही ये धराधाम में, त ओकर सन जाके हठपूर्वक बैर करहूं, अब ओकर बाण से मैं अपन प्राण के त्याग करके ये भवसागर से पार हो जाहूं। सोचे त बने रथे, अच्छा अच्छा बात बोलिस रावण। अब आथे मारीच ल कथे कि होहु कपट मृग तुम छलकारी, जेहि विधि हरि आनौ नृप नारी। अब इही जगह वो फंसाए बर तो गे, मतलब परीक्षा ले बर तो गे हे, लेकिन अपने घूम जथे कथे गा रावण। ओला समझाथे मारीच तको के, मारे मरे जियाए जी, अरे ओकर सन में मत बैर कर ददा, एक बिनफर के बान मारिस न भोथवा बान 100 जोजन एक पार फेंकाए हों, अस तस आदमी नोहे कहिके। लेकिन रावण तो चेक करना चाहत रथे, वो भगवान ए कि साधारण इंसान आय कहिके। लेकिन जब देखथे ना, सोना के मृग बनथे मारीच ह, मम पाछे धर धावत धरे सरासन बान, फिरि फिरि प्रभुहि बिलोकिहौं, धन्य न मो समान आदि आदि सब विचार करत जाथे। भगवान ओकर पीछे जब दौड़े हे स्वर्ण मृग के पीछे, तो रावण समझ जथे, ये मान लेथे रावण ह, ये ही भगवान होही गा। कहीं हाँ, सोना के मिरगा रही, ओकर पीछू में भागत हे। भगवान होतिस त उही कर ले बइठ के, जइसे जयंत ल नइ कर रथे गा, जयंत तको ही द्रोह कर, परीक्षा लेना चाह रथे वहू। सुरपति सुत धरि बायस बेसा, सठ चाकर भूपति बल देखा। वहू भगवान ला देखथे ना त ओला समझ नइ आय, इही भगवान होही गा। भगवान वो समय माता जानकी के साथ में वन लीला करत रथे, श्रृंगार करत रथे माता जानकी के, वो स्थिति ला जब देखथे त इही भगवान होही कहिके ओकरो मति भ्रमित हो जथे। अउ भगवान के बल देखे बर माता जानकी के ही चरण में चोंच से प्रहार करथे। अति कृपाल रघुनायक सदा दीन पर नेह, तासन आइ कीन्ह छल मूरख अवगुन गेह। ओकरे साथ छल कर लेथे, वहू नइ चिन्ह सके जयंत ह। अब यहाँ देखन, रावण ह नी पहचान पाइस कथे। काबर देखथे नहीं गा, वो तो हरि नृप नारी, अर्थात वो राजा के पुत्र के नारी के हरण कर लूहूं कहिके सोच के आय। अब वो जइसन सोचे ना, वइसने भगवान ओला दिखाई पड़त हे। तभे तो गोस्वामी जी लिखिस गा, अति विचित्र रघुपति, अइसने थोड़ी जान डरही जी कोनो। उही जानथे जेन ला भगवान जनाना चाहथे। अब वहां तो भगवान पहिली से जाल फेंक के रखे हे, माता जानकी ल अग्नि के सुपुर्द करके अपन लीला के विस्तार करे खातिर। अब आके रावण फंसे हे, फंसाए बर जा रथे, अपने फंस जथे। अब देखन, जब वो मारीच के पास, मारीच जाथे राम के पास में, तो राम जब भागे हे, तो फिर रावण माता जानकी के हरण करके ले आथे, ओला एक साधारण राजपुत्र समझथे। अपने अपने अंतर्दृष्टि से, भगवान तो वही हे, लेकिन सब अलग अलग समझिन ओला। माता सती भी भगवान ला, भगवान भोलेनाथ बार बार समझाथे, लेकिन शंकर उर अति क्षोभ सती, शंकर उर अति क्षोभ सती न जानहि मरम सोई। माता जानकी नहीं जाने कि क्षोभ होत हे भगवान भोलेनाथ के अंतर्मन में। कोई कवि बड़ा सुंदर भाव दिन गा, अपने अपने अंतर्दृष्टि से, अपने अपने अंतर्दृष्टि से देख रहे प्रभु को नर नारी, भावना जैसी रही जिसकी उसने प्रभु मूरत वैसी निहारी, भावना जैसी रही जिसकी उसने प्रभु मूरत वैसी निहारी। जेकर जइसन भावना रथे ना, भगवान ओला उसने स्वरूप में दर्शन देथे। जेन ह ओला राजपुत्र मानथे, तो वो राजपुत्र के रूप में दिखाई पड़थे। जेन ओला भगवान के रूप में देखथे, वो भगवान के रूप में दिखाई पड़थे। ओकर कारण गोस्वामी जी लिखिन गा, अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान, जे मति मंद बिमोह बस, हृदय धरहि कछु आन। अब एक भजन के आश्रय, पश्चात पुनः कथा में यात्रा। बोलिए सियावर रामचंद्र की। बोल राजा रामचंद्र की जय। तरसत हवे चोला पावन मोला। भव बंधन फंसे हो, तोर भजन के तोर भजन के। अति विचित्र रघुपति चरित जानहि परम सुजान, जे मति मंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। भगवान के चरित्र अति विचित्र हे, जेला परम सुजान ही जान पाथे कथे। रावण भी जाने के कोशिश करत रहिस, गे रहिस, लेकिन गोस्वामी जी लिखिन कि करि छल मूढ़ हरि वैदेही प्रभु प्रभाव तस, प्रभु प्रभाव तस विदित न तेही। करि छल मूढ़ हरि वैदेही। जानकी के हरण तो कर लेथे रावण, लेकिन भगवान के प्रभाव ला नहीं जान पाइस कहि। अब वो जेन जाने के कोशिश करे बर गे रहिस ना, यदि वो भगवान होही तो ओकर सन हठपूर्वक बैर करहूं कहिके, वो भगवान ही नहीं समझ पाइस। बोला जिंदगी भर कहता तपसिन कर बात बहुरी आदि आदि सब तपस्वीच किहिस ओला। तो भगवान के चरित्र अइसे हे कि जेन ल सुजान ही जान पाथे। भगवान भोलेनाथ तको देखिस न एक बार, तो बहुत अचंभित रहि गे। गोस्वामी जी लिखिन कि बिरह विकल नर हिव रघुराई, खोजत विपिन, खोजत विपिन फिरत दुहु भाई, कबहूँ जोग वियोग न जाके, देखा प्रगट बिरह दुख ताके, देखा प्रगट बिरह दुख ताके। ये चरित्र ला भगवान भोलेनाथ ही अपन मन में रचना करके रखे रहिस हे। रचि महेश निज मानस राखा, पाई सुषमा, पाई सुषमा सिंहासन बाका, भगवान भोलेनाथ जेन रचना करके रखे रहिस अपन मन में, वही रामचरित के लीला भगवान श्री राघवेंद्र सरकार जी करत हे। मतलब ये कि इहाँ रामलीला होत होही नहीं गा, त लीला में जेन ला जइसन पाठ दे रथे, वो वइसने पाठ ला अपन दिखाथे, पाठ ला निभाथे अपन। अब जेन लिखाय ततकिच ला करथे भाई, उपराहा नहीं करे अपन तन। भगवान भोलेनाथ तको जइसन जइसन लिखे रहिस वइसनेच होवत हे, लेकिन कुछ विशेष होत हे। कोई व्यक्ति यदि कोई पाठ ल करत हे, कोई किरदार ल निभावत हे, अउ अतका लीन हो जथे कि पता तको नहीं चले देखने वाला मन ल। मान लो अभिमन्यु वध के प्रसंग निकले, अभिमन्यु अतना अच्छा रोल करिस कि आदमी मन ल लगिस सहीच में अभिमन्यु आगे। अइसे कई झन कोई रावण के किरदार निभाथे तो वइसे जानो मानो सहीच में रावणे आगे तइसे। तो वइसने भगवान भोलेनाथ रचना जरूर करे हे मन में, सब पाठ ओकरे हिसाब से होवत हे, लेकिन भगवान ए जगह थोकिन अलग करिस कथे गा, अपन लीला में कुछ अलग हट के करिन। अब करिन का तो भगवान ह विरह में अतका व्यथित दिखत हे कि वोला दुनिया वाला मन तो छोड़, भगवान भोलेनाथ तको देखे ना एक बार, तो वो खुद कहाथे कि कबहूँ जोग वियोग न जात। इकर मन के कभू वियोग नहीं हे, ये मन तो सब एक ही आय। भगवान श्री राघवेंद्र सरकार अउ जगत जननी मैया जानकी कइसना एक हे? तो गिरा अरथ जल बीच सम, कहियत भिन्न न भिन्न, बंदौ सीता राम पद, जिन्हि परम प्रिय खिन्न। तो जइसे जल अउ जल के लहर में भिन्नता नहीं हे, शब्द वाणी में अउ ओकर आवाज में भिन्नता नहीं हे, वइसने भगवान श्री राघवेंद्र सरकार अउ जगत जननी मैया जानकी में भिन्नता नहीं हे, दोनों एक ही आय। वहू में अइसे लगत हे जानो मानो देखा प्रकट विरह दुखता, के विरह के दुख में भगवान श्री राघवेंद्र सरकार दुखी हे, अइसे प्रकट होवत हे, दिखत हे कहिके। अरे दुनिया वाला मन ह लीला जब किरदार निभाथे तो वइसे लागथे जानो मानो सहीच के आगे, त सोचन जेन लीलाधारी आय वो भगवान जब किरदार निभाही त कोन जान पाही? देखिस गा भगवान अतका दुखी हे, पूछत हे झरना मन से तको, हे खग मृग हे मधुकर श्रेणी, तुम देखी से, तुम देखी सीता मृगनयनी। भगवान ल जेन भी देखे ना, ओला विरही दिखे, भगवान ह विरही के रूप में। माता जानकी, माता सीता, सती तको देखिस ना, त उहीच रूप ल देखिस, विरही के रूप ल। हे कइसना भगवान होही कि भगवान भोलेनाथ कहे रिहिस ना, गुप्त रूप में अवतरे हे। जान डरही मैं जाहूं त भगवान उही जगह एक लीला रचिस नया अपन ह, कि ले न ते कहात रहेस मोर सन मिलबे, त फेर कोई दुनिया मन ला मन जान डरही, त ते अपन पत्नीच ल जनवा के बता ले मैं जान डरहूं कहिके। अउ सही माता सती तको मोहित हो जथे भगवान, ओकरो बुद्धि मोह से भ्रमित हो जथे। भगवान आय कि साधारण राजपुत्र आय, वो में भेद नहीं कर पाय माता सती, सती के मन भी। अइसना भगवान के चरित्र हे। गरुड़ जेन ओकर सारथी आय, गरुड़ महाज्ञानी गुण राशि। अब पीला बत्ती के संकेत हो चुके हे। वइसे हमन ला 25 मिनट बर मिले रिहिस मंच ह। बहुत बहुत धन्यवाद, एक कनक बढ़िस समय हते। हव। गरुड़ महाज्ञानी गुण राशि, हरि सेवक अति निकट निवासी। वहू ल मोह हो जथे गा, भगवान के लीला ल देखथे, ओकरे सन में रहने वाला हे, महाज्ञानी आय, एकात कन ज्ञानी तको नहीं, गुण के राशि आय, गुण के खजाना आय गरुड़। वहू भगवान ल जब नागपास में बंधे देखथे ना, जेन खुदे सांप ल छोड़ाए बर जा रथे, सांप ल खाए बर जा रथे, उही सांप चाब देथे, कथे, "काक सांप हे?" तो संशय के सांप, संशय सर्प ग्रसेउ मोहि ताता। अब भगवान के चरित्र अइसना हे कि अच्छा अच्छा महाज्ञानी जेन ओकर नजदीक में रहने वाला हे ना, वहू ल मोहित कर दे भगवान के लीला ह। अइसना समझ में आने वाला नहीं हे, समझ में कोन लाथे? सुजान लो, सुजान कोन आय? तो भगवान जेकर ऊपर कृपा कर दे, जेन ला जनवा लिस, उही भगवान ला जान पाथे। कथे, आवो, जे मतिमंद विमोह बस हृदय धरहि कछु आन। नहीं तो भगवान ला कुछ दूसरा ही समझ बइठथे अपन। विशेष मोह से जेकर बुद्धि खिंच जाय रथे, मोह के वश में होथे, वो मन भगवान ला कुछ दूसरा ही समझ बैठथे। मानस में अनेक पात्र हे। आवव, पीला बत्ती के संकेत हो चुके, एक भजन के पश्चात आप जम्मो से विदा। यदि बोले में कुछ चूक होइस होही तो सादर क्षमा चाहत। ओम नमः पार्वती पते, हर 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 महादेव। बोल रघुनाथ चंद्र की जय। और बड़ विशाल पंडाल सजे हे, तो जनसंख्या बहुत कम लगत हे, लेकिन कथे ना कम हे फेर बम हे, हे नहीं? जतेक भी बैठे हो, अंतिम भजन हे, जोरदार जयकारा के साथ ताली के संगत करना हे। बोले रामचंद्र की। हे, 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 हे। ला, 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 ला। बाढ़े।